अरे मोरा सुहावन सुंदर अरे सूरत हो ए राजा जी। आई गीत के विशेष फरमाइश बा। आप दीपक भैया बबुआ के चाचा ही ना लगेंगे, बबुआ के चाचा के तरफ से बनवाइए। ए राजा जी ये चाहिए। और बेंजो का बन किए भैया। हेलो हेलो यही में मैरिज करे के बाद तनी मर्यादा बदला कर लेवल जाई माइक हाँ, हाँ। के बीच बीच हेलो। ता धनंजय ई फरमाइश बा। ए धनंजय ई फरमाइश बा बबुआ के चाचा के मनो दीपक सिंह जी के। अरे पगला का बानी दीपक भैया? दीपक भैया के ई फरमाइश है, ठीक बा? तो बबुआ के चाचा नु लगी है। ए राजा जी ए राजा जी ए राजा जी तोरे आज जरूरत मूरत खूब सूरत हो। ए राजा जी करे तारा आज जरूरत मूरत खूब सूरत हो। एगो गीत के जोन लाइन बा हटा ना हमरा बबुआ लगे जाए के बा। चलो ए राजा जी ए राजा जी ए राजा जी ये करे तलहर आ जरूरत मोर खूबसूरत। ए राजा जी करे तारा आज जरूरत मूरत खूब सूरत हो। देखी आज के कार्यक्रम में हमर भौजाई बैठल बड़ी, हम बुआ नु रहो। ए धनंजय हम बुआ नु हई, ई बड़का भैया हमन भाभी हई त हम बुआ नु लगे। हमारा जनाता बबुआ टीएम होई है नानाई त जीएम होई है हो। हमारा जनाता बबुआ जीएम होई है नानाई त जीएम होई है हो। ए ललना ए ललना ए ललना हिंद के सितारा की तस्सीम होई है उससे ऊपर पीएम होई है हो। भैया की तरफ से हमारा बुझाता बबुआ सीएम होई है नानाई त जीएम होई है हो। ए ललना ए ललना ए ललना हिंद के सितारा की तस्सीम होई है उससे ऊपर पीएम होई है हो। बेटा नु हो ए धनंजय एने आवो एने आवो। जानता रहो हमर भौजाई जब दूसरा महीना लगल होकी त अपना ननद से मनो हमरा से कहले होई है कि हमारा बेटा होई त तोहरा के बोलाइब ननदो। कि तै दूसर के महीना पे हो गेल रहे कि हमरा बेटा होई नु त अनुपमा तारे के बोलाइब। अरे बोलाइब ननदो हो बोलाइब ननदो कि हमरा बबुआ होई त तोहरा के बोलाइब ननदो। हमारा बेटा होई त तोहरा के बोलाइब ननदो। हमरा बबुआ होई त ननदो। ए ननदो के तो बोला ली है, बाकी जाना तनी का हो बजरा बजरा जैसे हीरा रतनवा देदा राजा जी खजनवा देदा रानी हो गहनवा देदा राजा जी खजनवा देदा
ले रही। बाकी आज हम लेवे नहीं की आई, हम अपना बबुआ के आशीर्वाद देवे आई, चाहे हम हो कि चाहे तू चाहे हमारे बबीता दीदी हो, हमने के बबुआ के आशीर्वाद देवे आई। तो लाइन बड़ा सुंदर बा, सौरीली पाही दे हम सोना के कंगनवा हो, सौरीली पाही दे हम सोना के कंगनवा, सौरीली पाही दे हम सोना के कंगनवा हो, सौरीली पाही दे हम सोना के कंगनवा, कंगन के धून पाना चाइब नाना दो, कंगन के धून पाना चाइब नाना दो। ए धनंजय माइक पकड़ो। हाँ कि हमरा बेटा होई त तोहरा के, अच्छा ये अंकल है ना पापा जी, कि हमरा बेटा होई त तोहरा के अरे बोलाई बनाना दो, हमरा बेटा होई त तोहरा के बोलाई बनाना दो, हमरा बेटा होई त तोहरा के बोलाई बनाना दो, हमरा बेटा होई त तोहरा के बोलाई बनाना दो, सौरीली पाही दे हम चांदी के पयलिया हो, सौरीली पाही दे हम चांदी के पयलिया हो, सौरीली पाही दे हम चांदी के पयलिया हो, सौरीली पाही दे हम चांदी के पयलिया हो। ए दीपक भैया रउआ ना, दीपक भैया को बुला लीजिए ना, रउआ चाचा नु लगे। ए धनंजय, हाँ। आज तो दीपको भैया से मोहर लेवे के जरूरी पड़, चिन्हा चिन्हा चिन्हा। नहीं चिन्हा, दीपक भैया दीपक भैया आज सब कुछ चिन्हा दे दीजिए, लेकिन हमरा के चिन्हा चाहिए कि पायल के धून पाना चाहिए नाना दो, पायल के धून पाना चाहिए नाना दो, हमरा बेटा होता के बुलाई बनाना दो, हमारा बेटा होई त तोहरा के बोलाई बनाना दो, हमारा बेटा होई त तोहरा के। हम चाहब बोलू रुका, हम चाहब कि इस सुभाइती के कार्यक्रम में अगर बबीता दीदी के आशीर्वाद मिलो तो हमने के और अच्छा लगे, हनु दीदिया सॉरी भाभी तू बबुआ के लेला आ दीदी अब गाना सुनई है सोहर, हाँ ई ठीक रही, ई वाला माइक लेला, ढोलक के चाटी में ट्रेबल डालो, ढोलक के चाटी में ट्रेबल डालो, बेस नियम बोलो। एगो कि भौजी के मन कर खाए के खटाई, एही से चुअल लार